बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सज्जनों, बेलियो ते मित्रों, की हाल है तुहाडा। अज असीं बना रहे हैं अंडा पराठा बड़े सादे जे स्टाइल दे नाल। अगे वधन तो पहले तुहानूं याद कराउंदा जावां, जे साडे चैनल ते नवें हो तो साडे चैनल नूं सबसक्राइब कर दिओ, वीडियो नूं लाइक करो, दोस्तां नाल शेयर करो। चलो जी, हुण वधदे हां कि साडा ये अंडा पराठा किस तरह बनेगा। दो प्याज ने बरीक कट लेने, दो टमाटर ये भी बिल्कुल बरीक कट लेने, थोड़ा जिहा सब्ज धनिया, 7-8 सब्ज मिर्च बिल्कुल बरीक कट लई है, 4 असी लए ने अंडे, सुरख मिर्च, नमक, जीरा, काली मिर्च ते थोड़ी जी हल्दी। हुण असीं अगे अपना काम शुरू करते हैं। इन्हां सारियां चीज़ां नूं मिक्स करना। ਇਹ ਸਾਡੀ ਗਈ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਸਬਜ਼ ਮਿਰਚ, ਇਹ ਸਾਡੇ ਗਏ टमाटर, प्याज, ਇਹ ਜਿੰਨੇ ਸਾਡੇ ਮਸਾਲੇ ਸੀਗੇ, ਇਹ ਸਬਜ਼ ਧਨੀਆ। ਹੁਣ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਮਿਕਸ ਕਰ ਲਾਂਗੇ। ਇਹ ਸਾਡਾ ਅੰਡਿਆਂ ਦਾ ਸਮਾਨ ਸਾਰਾ ਅਸੀਂ ਮਿਕਸ ਕਰ ਲਿਆ। ਆਟਾ ਅਸੀਂ ਗੁੰਨ ਕੇ ਰੱਖ ਲਿਆ। ਆਟੇ ਗੁੰਨੇ ਨੂੰ 10 ਮਿੰਟ ਹੋ ਗਏ ਨੇ। ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਬੜਾ ਜ਼ਬਰਦਸਤ ਹੋ ਗਿਆ। ਹੁਣ ਅੱਗੇ ਸ਼ੁਰੂ ਕਰਦੇ ਹਾਂ ਆਪਾਂ ਰੋਟੀਆਂ ਬਣਾਉਣਾ, ਅੰਡਾ ਪਰਾਠਾ। ਚਲੋ ਜੀ ਅੱਗੇ ਨੂੰ ਵਧਦੇ ਹਾਂ।
ਲਓ ਜੀ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਅੰਡਾ ਪਰਾਠਾ ਮਜ਼ੇਦਾਰ ਜਿਹਾ ਤਿਆਰ ਹੈ, ਬਿਲਕੁਲ ਸਾਦੇ ਜਿਹੇ ਅੰਦਾਜ਼ ਦੇ ਨਾਲ। ਇਹਨੂੰ ਤੁਸੀਂ ਟਰਾਈ ਕਰੋ, ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਤੁਹਾਨੂੰ ਬੜਾ ਹੀ ਮਜ਼ਾ ਆਏਗਾ। ਅੱਲਾ ਹਾਫਿਜ਼, ਰੱਬ ਰਾਖਾ। ਅਤੇ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਲਾਈਕ ਕਰਨਾ ਭੁੱਲਿਓ ਨਹੀਂ।